हो, पानी यहाँ बड़े गिरत हवय अभी, अउ लाइटो कट गे ना, ये दे देख सकत हवा, पूरा अंधियार हो गे। बड़े दाई, देख सकत हा, पूरा अंधियार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के 7 बजत हे कदेवा। गुड मॉर्निंग संगवारी हो। जैसे कि अभी पानी गिरत हे यहाँ, अभी बनेच पानी गिरत रहिस हवय। सुबह उठे रहे त तुमन ला दिखात हवं मैं ह, पानी गिरत हे तेला। देख सकत हा, पानी गिरत हवय। बड़े दाई, काय करत हस? पानी गिरत हवय। नहीं दिखत हे, दे दिखत तो हे बने। अरे हो, एती पानी गिरत हवय, देख सकत हवा। अभी अंधियार हे का देवा एती, देख सकत हवा। पानी, बारिश हो रहा है, लाइटो देख सकत हवा। हो, पानी यहाँ बड़े गिरत हवय अभी, अउ लाइटो कट गे ना, ये दे देख सकत हवा, पूरा अंधियार हो गे। बड़े दाई, देख सकत हा, पूरा अंधियार हवय, लाइट कट गे ना। एमन काय करत हवय? काय करत हस बड़े दाई? काय करत हस? वो चाय कि काढ़ा हे? तो पानी गिरत हे त काय करबे बड़े दाई? अब काय करबो? हाँ? तो बनेच गिरत हे भाई। अभी बहुत समय हे। बंद हो जाही। 8 बजे, 9 बजे जाबो। तो लाइट कट गे हे, देखा संगवारी हो। तब वो रांधत को जाबो। रांधत नहीं हे सो, नहीं बनात हो, बन गे हे तोर? बन गे। 1-1.5 घंटा। तो संगवारी हो, देख सकत हा, अभी सुबह के हमन चाय पियत हन। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, बतावा, सुबह सुबह ओती पानी गिरत हे कि नहीं गिरत हे? एती तो बनेच पानी गिरत हे संगवारी हो। अभी मौसम ह साफ हो जाही तहाँ जाबो। संगवारी हो, हमन आए हन छत म, अउ अभी ला बूता नहीं गे हन, का देवा, 11 बजिस हवय, पानी ह गिरतेच हवय, देख सकत हवा। हमन छत म आए हन, थोक थोक गिरत रहिस पानी ह। त एती के नजारा देखा संगवारी हो, कतना बढ़िया हे नजारा हे एती के, देख सकत हवा, बहुत बढ़िया हे नजारा। अरे गिर जाबे रे पगली, उसने करत हस रे। हाँ, नीचे गिरबे ता। देख सकत हा संगवारी हो, ए छत म पानी भर गे हे, देखत हा। ए, देखा, ओमा काय करत हस? गिरबे ता रे। देखत हा, करत हे, नीचे ले देखत नहीं बनत हे भाई। नीचे में नहीं बनत हे, खड़ा हो। देख सकत ह संगवारी हो, बने पानी अउ गझात हे। देख, कतिया भाई के अब जाबो नीचे। देख सकत ह, ओकर कल बाजार लगे रहिस हवय, ओकर बड़ पानी गिरत हे संगवारी हो। सुबह के बजे गिरत हे, 4 बजे के, सुबह 4 बजे गिरत हे पानी। अउ अभी लाइट भी नहीं आए का देवा, अभी हमर मोबाइल में चार्जिंग नहीं है संगवारी हो, चार्जिंग खत्म होने वाला है, 30% हेवय काय। एती पानी गिरत हे, अभी हम भीज गे हवन, अब जात हवन नीचे, अउ जाड़ा गझात हे एती के। सकत ह संगवारी हो, यह कॉलोनी है, पूरा एक कॉलोनी एरिया है, तो पानी गिरत हे भाई, तो पानी ह गझात हे भाई, देखा पानी ह बड़ गझा गे हे संगवारी हो। संगवारी हो, आज के बुता ला तो पानी ह मेट दिस हवय, तो आज बुता नहीं गे जाए पाएन। तो संगवारी हो, बरसात के मौसम म देख सकत हा, गरमे गरम पकौड़ी छनाए हवय, तो खात हमन। तो संगवारी हो, लाइट ह ओतका टाइम के कटे हे, त आए रहिस आधा एक घंटा बर, फेर अभी फेर कट गे हवय, अंधियार हवय कमरा ह पूरा। त संगवारी हो, देख सकत ह, बड़े दई ह आगे हवय, आगी तापत हवय एकरा। ये देखा, के बजे आए बड़े दई? त हमर दर्शक मन ला कुछ कहना चाहत हस? दर्शक मन ला लाइक करे, सब्सक्राइब करे। हाँ, संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर लिहा वीडियो ला, कहाथे बड़े दई हा। नहीं बड़े दई? ता आगी तापत हन। अउ आज के मौसम ह तो जानबेच करत हा, खराब रहिस हवय, पानी गिरिस हवय। हाँ, छत्तीसगढ़ में पानी नहीं गिरिस हे संगवारी हो। अउ एती रहित पानी गिरिस हे, दिन भर पानी गिरिस हवय। अउ अभी हवा चलत हे, छत में गे रहे त हवा चलत हे भाई। अभी ओकरे बर आगी जलाए, आगी तापत हे। तो संगवारी हो, देख सकत हा, अभी भात खात हन। अउ कई किसम के साग हे मोर करा अभी। यह भांटा, मटर हे, अउ यह मुनगा हे, आलू हे, मेथी, आलू अउ ये चटनी पताल के, पकौड़ी वाला चटनी बाँचे हे। तो संगवारी हो, आज के मौसम ह तो पूरा खराब कर दिस हे, पूरा दिहाड़ी नुकसान कर दिस हे। सोचे रहे कि 10-11 बजे तक रुक जाही, त नहीं रुकिस हे, त नहीं गे संगवारी हो। अउ के बजे रुकिस हे? 2-3 बजे तक गिरतेच रहिस हे पानी ह तो, आज दिन भर गिरे हे कहे बर रुक रुक के। त नहीं गे संगवारी हो, बुता आज छुट्टी हो गे। अउ एक दिन अउ छुट्टी हो रहिस हे 12 तारीख के, त मोर दू छुट्टी हो गे हे महीना म। अउ हाफ हाफ दिहाड़ी भी रहिस हे, बड़ छुट्टी छुट्टी हो गे। नया साल ह तो गए, खराबे बीतत हे मोर अभी तक। शनिवार, परसों संडे, संडे के भी छुट्टी हो जाही, अउ फिर 26 जनवरी के भी छुट्टी हो जाही। बड़ छुट्टी छुट्टी हो जात हे संगवारी हो ये महीना ह पूरा। त संगवारी हो, अतकिचे, मया दुलार बनाए रखिहा, अउ चैनल में नया त चैनल ला सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। तब तक के लिए गुड नाइट।